लाग गया तन्नै टाइम, जब तन्नै नू बेरा के मैं बुहारी काढ्या करूं ओड़ बै, क्यों भूंगरा ठा के आया करे? अच्छा, मैं आई हूँ तू, बाट तो तू मेरी देखी जावै सै, अर को ढाणी शिवा झाड़ू काढै, अर को ढाणी तू जाके खसिये पाड़ै, नू तो तन्नै टाइम लागदा ना। तेरे की ढाल ठाली कोनी, बाळक भेजणे हो मन्नै पढ़ण लिखण खातर, ठीक? अर ओड़ बड़े घर की साफ सफाई सब किमे करणा पड़ै। तेरे की ढाला एक कमरे में पोछा मार के ना बैठ जाती मैं। ओहो, तन्नै बाळक पाळे हैं, मन्नै तो सूर पाळ राखे हैं ना उरै। तू पाळ तो घणे ले, मैं पाळण कोन द्यूं, बुहारी दिखै है। ए देखे, सवेरे सवेरे मेरै मुंह ना लागै, समझ गई? आ जा माथा लागण नै, तेरा एरिया वो है ना, तो तू उड़ै रह्या कर, आड़ै के डोके लेण आया करै। यो पेडा मेरे हिस्से में लाग रहा है, इब म्हारी इसके नीचे सफाई करया करूं मैं। नींबू तू तोड़ ले, झाड़ू काढै कोनी, पाणी घालै कोनी। अच्छा, वेरी गुड। तन्नै आड़ै पेडा लगा सै, तू तेरे घर तै लेके आई थी ना, अर ये झाड़ू ये लगांदी होंगी, और क्या मैं आम बहू सूं? आग बुहारी काढै है, सारा कूड़ा उड़ै गेर दिया, अर तू मेरे मुंह मत लाग्या कर, ना तेरे मार के बारे मुंह घुमा दूंगी। मैं नू कहूं, मेरे हाथ में मेहंदी कोन लाग रही है, नासां में चढ़ा दूंगी, जब फालतू बोली सै तू। अच्छा। के हो रहा है यो? या देखे ना, या तेरी ताई खसिये पाड़ी जावै है, जब देखे जब। हाँ, सींग जाम रहे मेरे तो, क्यों दिन तै पहले मन्नै दिख्या करे तू? ए, तेरे तो सींग ए जाम रहे सै, समझ गई? क्यां की चाची, तेरे तै तेरी माँ कोन डाटी जा, बोलै सै बीच में, के सै, फोड़ दूंगी नासां नै, जब बीच में बोली सै तो। फेर माँ तड़की तड़क लोग सुणै है, क्यों कलेश करो हो थम? सुणन दे, लोग मेरी मेरी सुणै, या कोन दिखदी, बड़ी सीधी छिपकली। मैं तेरे मुंह लाग कर राजी कोनी, मत दिख्या कर मन्नै तू। ए जा ए। ए चाची, तू तो हट जा, घणी चर चर ना बोलै, ठीक सै? मेरी माँ गलत कोनी, गलत तू सै। देख लिया, क्यूकर धमकी दे सै? मन्नै तो लागदा कोनी, खप्पर भरणी तो मेरी कमी होनी सै। माँ, वो के गलत कहण रहा है, तम कलेश करो। मैं नू कहूं सूं चुप हो जा। आ सुणे, बड़ी डोडा सी नाक आली, जब मेरे बीच में आई ना, भगवान कसम, मेरी भाभी नै बीच में पाड़ के सुखा दूंगी। चल जा। एक तो सीधे मुंह बोल्या कर, अरे के झाड़ू तलै कर ले। अरे, मैं तो बोलूं। हाथ ना ला दिए छोरे के, हाथ तोड़ दूंगी। एक बार छोड़ दे मन्नै। मामा, सुणे। बोल। तू क्या सोचा, मैं डर जाएंगी? ले जा, मैं मार दूंगी इसके। जा ताई, मैं तेरा हाथ जोड़ूंगा। चल, क्या हाथ जोड़ा है तू? ये तो कोनी, आ जा, मैं भाई, क्या करूं? झाड़ू काढ के नै नींबू की जड़ में कूड़ा कर दे, गल जाएगा पेडा यो। माँ, या बाहर बाहर तै भूरी सै, भीतर तै काली सै या। इसका तो राख करूंगी किसे दिन मैं, कोई कोई टाइम जा है। चल, क्यों मुंह माथा लग, चल। माँ, उरै बैठ पहले तू, अर मैं पाणी लेके आऊं हूँ। किसा पाणी लेके आवै है? या तो इस पाणी तै कोनी बुझै, इनका खून तै बुझैगी। अर या के सोचै है, हैं? या तो अलग ए दिखण लाग रही सै। खुद तो एसी आला कमरा लेगी, अर मेरे तै कूलर आला दे दिया, बेशरम सी। मैं भी असली हूँ, इसी या टिंगरी। तेरे बाप का एक रूम कोन छोड़ रही तू। इसा ए तो डरपोक वो था गादड़, अर इसी तू होगी पैदा। सोचूं तो नू थी, अक मेरी छोरी मेरी ढाल शेरनी बणैगी। इन्नै मुंह तोड़ के जवाब दे दे रे, मारे ठा के ईंट उसकै गोबरां में। बोल ले, थोड़ा सा और बोल ले माँ, इब लोगां नै सुणाई कोनी दी तेरी बात। आए, इतने तो एक भी कोनी कह्या सुण्या की लागदी, मैं खामखा नै भोंकूं हूँ के? जिदन मैं मरगी नै, उदन तन्नै बेरा पाटैगा, अक माँ के चीज थी, अर या के सै सपलोटण है। मेरी माँ, मेरी बात सुण, रिश्ते चलाण वास्ते सब किम्मे सहन करणा पड़ै है। अर तेरे अंदर मन्नै बेरा है, गुस्सा ज्यादा है, तेरे पै बात बर्दाश्त कोनी होवै, लेकिन थोड़ा सा गुस्से नै शांत कर ले। क्यूकर कर ल्यूं? भीतरला बळै है, जब वा रात नै एसी में सोवै सै, हैं? अर देख, उनका तो इन्वर्टर का भी कनेक्शन है, अर म्हारा कान तो वो भी कोनी। ए रात नै लाइट चली जावै है, सारी रात नू हवा कर कर के काढूं हूँ मैं, हाथ भी टूट ज्या है। तो मैं कर दूंगी हवा, के बात होगी? यो तो जैसा राम जी नै दिया है, ऐसे में रहणा पड़ेगा। इब्बे तो थोड़ी आई हूँ मैं, इतनी सी थी अर इतनी बड्डी हो ली। शुरू तै यही चीजें देखती आ रही हूँ, पर तन्नै कलेश बंद कोनी करया। गलती तो तेरे बाप पूतिया की सै, तू भी मन्नै ए कोसण लाग ज्या। मैं मर जाऊं किते जाके कुआ झेरा में, देखी जागी, फेर रह लिए तू आड़ै। क्यों, तन्नै तो ये प्यारे लागै सै। अर राखी के ऊपर इनका राखी बांधा है। देख, मेरी तो जामी होड़ी है ना, तो आज के बाद इनकी देहली नहीं चढ़ जाएगी। मैं तो चढ़ूंगी माँ, लड़ाई थारी, हमनै क्यों बीच में घसीटो हो? ए, मैं के छाती पर लेके जाऊंगी? मैं तो न्यू ए सोचूं हूँ, अगर राम नै एक छोरी दे दी, इसका सर ढका रह जावैगा। अर अगर ब्याहणी भी सै तू, समझ गई, सब क्यां के ऊपर कुंडली मुंडली मार के बैठी सै या, क्यूकर ब्याह करूंगी तेरा, सोची सै के? तू क्यां नै सोचै थी, छाती पर धरी गई। एक दो रिंगट हो जांदा ना मेरे भी, तो इनका चोटी में लठ मारण जोगा हो जांदा। हाँ। टिंगरी दी राम नै, या भी क्यां काम की कोनी। तेरा दुख तो इसे बात का है माँ कि तेरै छोरी होगी, छोरा कोनी। मैं नू कहूँ, खड़ी होके ना अर चुपचाली काम कर ले, घणी ना बोले ना, दे चपले, दे चपले, अरे लाल बणा दूंगी। मैं तो नू कहूँ, मेरा मामा मन्नै लेण आ जा, अर मैं तो अपणे मामे कै चली जाऊं, मैं तो दुखी हाली इस कलेश तै। कसमां ना खाणी मामा कै गैल के, तू जाके किसे और कै गैल भाज क्यों ना जांदी तू? हाँ, देख, कट जा। घणी सोहणी लाग रही है, यही तो बात कहूँ माँ कि तन्नै तेरे गुस्से पर कंट्रोल कोनी, तू नू तो कोन देखै के बोलण लाग रही है, छोरी सूं मैं तेरी। फेर छोरी सै तो मैं भी तो तेरी माँ सूं, मैं तन्नै गलत शिक्षा दूं हूँ, मानदी तो तू सै कोनी, कह के पां तळै आ रह्या सै। ठीक सै, थप्पड़ पाड़ के खा ले मन्नै, ठीक है? मैं नू कहूँ छोरी, चली जा तै। खा लिया खून, एक रिंगती दी राम, इसतै अच्छा तो वो ठाया, इसनै ठा लेंदा। फूक दी छाती। भाई, मैं ये रोज रोज के कलेश तै ना कती छक ली घेटी तै। थम अपणा किते बाहर काम धंधा देख लो, ये कलिहारी की जीभ के कद के गुबद कर दे। तो माँ, गलती तेरी भी है, जद वा झाड़ू काढती हो, जद तै उसके गेले जाके लड़न लाग जे है। इतनी ए वा बोले, इतनी ए तै बोले। अरे ओ अदालत के वकील, माँ में गलती काढै है, उसका जूठा खा रखा है के तन्नै? बात झूठ की कोनी भाई, वो भी अपणा ही परिवार है। अच्छा, अपणी होती नै इतनी भुंडी भुंडी ना बोलती माँ तै, समझ्या? मेरे तो खून उबाले मार गया था उसकी इसी इसी बात सुन के, मसां कंट्रोल करया है। बेटा, इसकी गलती कोन्या, यो मेरी औलाद सै कोन्या, यो किते अस्पताल में बदली होएड़ा है। ना माँ नै कोई इतनी बात कह दे और आके माँ नै प्रवचन दे दे कोई। रोळ तो मन्नै भी लाग्गै है माँ, किमे न किमे गड़बड़ सै। बदली होएड़ा पक्का यो। बदली मैं नी, बदली यो होएड़ा लाग्गै माँ मन्नै। मेरा रंग तो तेरे पे है, इसका तो कोई से बड़ भी कोनी। रंग रूप तै किमे कोनी होवै, गुण होणे चाहिए इंसान में। किशन भी तो काळा था, दुनिया धोक मारै है आज भी। आया। माँ, मेरे तो इसा जी करै है, दोनों माँ बेटियां नै बोरी में घाल के अर नहर में गेर आऊं। देख ले माँ, किसी बात करै, वा छोरी पोंची बांधण आया करै अपणे। फेर पोंची बांध के मोल ले लिया? मन्नै बेरा ढूंढ रे माँ बेटियां की, पोंची बांधण आया करै। ऊपर ऊपर तै सैं वे, भीतर तै काले सैं। मान ले मेरी बात, कदे न कदे मन्नै भारी चोट मारेंगे वे। इसके नू ना समझ में आवै, जब नुकसान हो जाएगा ना, जब समझ में आओगी। मन्नै बेरा के दीवे लाए बैठी है माँ बेटी थारे नाम के। उसका के सुहाण सै, अगर राम नै मेरे दो दे दिए। वाए तो, उसका सुहाण कोनी मेरे भाई, अर तू समझ जे, उसके फुआ मत नै आवै तू। एक दिन थम देख लियो, ये जिंगड़ी नै ब्याह होगी ना जब या, घर जमाई लाके बिठाओगी तेरी छाती पे। माँ, थारे दिमाग में गंद भरा पड़ा है के? किसे ना किसे दिन थम इस घर का मलियामेट करोगे। देख लिया चाची का हिजवाल। ओहो, थारे तै समझाणा अर भीत में सिर मारणा एक ए बराबर है। जा। माँ, मन्नै नू लाग्गै है, चाची नै इसके ऊपर किमे करवा तो नहीं रख्या है। भाई, हांडै तो है मंगलवार शनिवार स्याणा के, के भरोसा इसी का, के ना के करवा दिया हो। अरे तो चाहवै नू है कि मेरे दोनों बेटा का मन पाट जा मेरे तै। इसका तो काम हो रहा है, ये उसका उठा झूठा खाता रहे है। और मेरे तै देगी ना, मैं तो नाट जाया करूँ साहब, मैं ना खाऊं। अरे ओ भागवान, के बात है, क्यूकर मुंह पे 12 बजा रखे हैं? मुंह पे 12 बजाएंगे। क्यों? वो मेरी भाभी का फोन आया था, रोज लड़ाई मचाए रखै है। भाई तो मर गए मेरे, भगवान नै प्यारे हो गए। उनके बेरा नी के सींग जाम रहे दोनों का। सुथरी तरियां काम धंधा चल रहा है, नू कोनी चला लिया मिलजुल के। सुलझा कोनी है इब तक वो, कद की राड़ चालण लाग रही है। क्या ना सुलझा था, आपां धापी लाग रही है। वा नू सोचै मेरा जमीन सारी नाम आ जा, वा नू सोचै मेरा नाम आ जा, मैं फालतू बैठी मड़ै। अर नू ना बेरा जिस दिन हिस्सा लेण लाग जाएंगे, उस दिन पसीना आवेगा। तो हिस्सा तो सै तेरा भी उड़ै, लेण लाग जाएंगे, के मतलब होता है इसमें? हिस्सा तो सही, फिर मैं तो आप तै डरूं थी, कदे आप छोह में आ जाओ। अरे छोह में आण की के बात है, जब लक्ष्मी आती हो ना, तो उसने ना नहीं करनी चाहिए। आप सच्ची बात कहोगे? हाँ तो और के। अरे मेरी बात सुन। मैं नू सोचूं हूँ, आग तो लग रही है उड़ै, थोड़ा घी गेर दे चाल के। ठीक सै फिर। पापा, मामा कै जाओ तो मन्नै भी ले चालो। इब तो मेरी छुट्टी पड़ रही है पापा। हाँ तो लेके चालांगे बेटा, और तन्नै कित छोड़ांगे? फिर कद की करूँ तैयारी चालण की? हो रही है तैयारी तूरी, बाद में तो बाद में ही है फिर। जितनी लेट करांगे ना, उतना ही अपना नुकसान है। और अपनी भी तो एक ही छोरी है, तड़कै नै या भी ब्याहनी है, तो सारा देख के चलना पड़ेगा। सही बात है, फिर चलना। हाँ, कर ले तैयारी। चल बेटा, तेरा कपड़ा घाल ले है तू। तैयारी तूरी, चल। हाँ तो चल फिर, छोरी तो कपड़ा घाल लेगी आपका। घाल ले तन्नू। सुसरा नै शर्म भी कोनी आवै, नू कोनी लेण तो चल्या जाऊं कम तै कम। सुसरा नंगड़ है। फूफा राम राम। वो राम राम। और ये तेरी राम राम। के बात हुई फूफा? फोन क्यों कोनी ठाण लाग रहा? फूफा, फोन तो चार्ज लाग रहा है। अरे तेरा चार्ज के चक्कर में हम तो गर्मी मर गए ने। पैदल आया हूँ अड्डे पे तै। फूफा, दो चार दिन पहले बताते तो मैं थोड़ा चेत में भी रहता। ये थम अचानक आ टपके, तो मन्ने के बेरा था कौन आवे कौन ना आवे। क्यों भाई, हमने देख के खुश कोनी होए के, हम आगे? बुआ, आण ने के तू डोडा बर्फी ले आई, खुशी तो हो रही है। चलो भीतर चलो। भाई, आजकल सब क्याहें में मिलावट आ है, मैं तो बढ़िया चीज है ना, केले लेके आई हूँ। और तमीज देख ले इसकी। तमीज तो कती भूल गया। डोडे बर्फी ले आई है। ना ना फूफा, इसी कोई बात कोनी। तेरी माँ कड़ै है? ये बैग ना कौन पकड़ेगा? और कोई पैरां का हाथ लाणा नहीं। अरे न्यूए कोनी बेरा इज्जत क्यूकर होया करे। हाँ, क्या पाछा लगाया तो के फायदा होया? तेरी माँ कड़ै है? एसी में सुत्ती है। ले, गर्मी घणी हो रही। मरण लग रहे। हाँ, वा एसी में सुत्ती है। आ जाए। है ही। सीधा फैमिली आईडी आगे खड़े हो रे। हाँ, फिर मेरा चालाक होण का फायदा के होया? आए गए तो आया गया तो काम करवा ल्यूं। अणका नाम जो जमीन सै बुआ के, वा कदे उनका ना चली जा, तरवा ए ल्यूं हूँ, सारी मेरे नाम करवा ल्यूं हूँ। और फिर देख, डोडा बर्फी मैं खाऊंगा। रजनी। क्यां तै रोण लाग रही है ये बोली? और के करूं भाई, इनके रोज रोज के कलेश तै मैं दुखी आ ली। इन वास्ते तो बस पैसे प्यारे हैं। किसे नै जमीन का लालच, किसे नै इस बात का घमंड कि मेरे छोरे हैं। कोई नू कोन सोचता कि रिश्ते भी जरूरी होया करे। तो बेबे, मन्ने भी उन तै घणी समझा ली, पर उनकै तो समझ में कोनी आंदी। वा बात तो मन्ने भी बेरा है भाई, जे समझ में आंदी तो वे इस तरह कलेश करदे के? उन्हां नै या बात सोचणी चाहिए कि जब घर में कलेश होवेगा और बाहर के लोग सुनेंगे तो चार बात बणावेंगे और किम्मे कोनी करें वे। लेकिन ना, इन्हां तो लड़ाई, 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 इसके आगे पीछे किम्मे दिखदा ही कोनी। अरे पागल, इतनी टेंशन ना लिया कर तै, बीमार हो जाएगी। अरे तै तेरी अपनी पढ़ाई पे ध्यान राख, तेरा भाई बैठा है ना, मैं आपे देख लूंगा सब कुछ। इतना तो भाई मन्ने तेरे पर भरोसा है कि तू सब किम्मे संभाल लेगा, लेकिन फिर भी ताई तै समझाण की कोशिश करया कर। मेरी माँ का तो ऐसा स्वभाव हो रहा है, अगर जरा सा मैं भी किम्मे कह दूं ना, तो मेरे ते भी उल्टी सीधी बोलण लाग जा है। ताई थोड़ी सी निम्मी खींच लेगी। तो भाण तन्ने के लागे, मैं उन्हां समझांदा कोनी? मैं घणी ए समझाऊं उनने, उनकै कोनी दिमाग में बड़दी किमे बात। उनने तो बस पीसा और जमीन चाहिए, बस और कुछ कोनी दिखदा उनने। सही कह है भाई, के बेरा पहला भी टाइम था कि सबने भाण भाई प्यारे थे, रिश्ते नाते प्यारे थे, किसे ने कोई मतलब ही कोनी था कि हमने कितनी जमीन चाहिए और कितनी नहीं। एक घर में रह के सात परिवार इकट्ठे रहा करते, और आजकल दो परिवार भी इकट्ठे कोनी रह पांदे। अरे या बात तो ठीक है तेरी, तै रोवे ना, चुप हो पहला तो। अरे इब काल रोई नी, एक सपोट मारूंगा, तू सिर्फ तेरी पढ़ाई पे ध्यान दे, बाकी काम मेरे पे छोड़ दे। फिर मैं तेरे खातर अच्छा सा छोरा देख के तेरा रिश्ता पक्का कर दूंगा, और तू इस कलेश तै मुक्त हो जाएगी फिर। हाँ, बिल्कुल सही चल रहा है, सही लाइन पर जा रहा है। मतलब तू भी नू चाहवे है कि मैं इस घर ते चली जाऊं जितनी जल्दी हो सके ना। तो ब्याह तो करना है तेरा। कोनी करूं मैं ब्याह, तेरी छाती पर मूंग दलूंगी उरी बैठ के। बकवास करे है। ले भाई, इस छोरी का तो पेंडा ही कोन छोड़े। इसी कोई बड़ी बात कोन थी, उन्हें तो खामखा फोन करवा दिए अर वो पंचायत बिठा दी। भाभी, म्हारे धोरै तो नुए फोन गया था, अक रोज लड़ाई रहवै घर में, अर इस मारे हम तो आ गए, ना टेम के है हमने। तमने के बेरा कोनी, जिसी भली सै वा, एक की चार लगावै है, किमे बात होवे तो मैं ना बता दूं फोन करके। बात तो इनकी भी ठीक सै, इनके घर की लड़ाई थी, आप सुलझा ले रही है। गैल होगी, बोली, "चाल, चाल, चाल, चाल।" ए चक्कर में डांगर और बिकवा दिए। एक दो दिन खातर डांगर क्यों बेच दिए? इतना तो पड़ोसी पड़ोसी संभाले ले। भाभी, एक दो दिन की बात कोना, ये तो दो चार महीने डट के जाऊंगी। हाँ मामी, मेरी मम्मी सही कहवै है, मेरे पेपर हो गए, रिजल्ट नहीं आवे, इतना अड़े रहूंगी। हाँ बुआ, दो चार महीने खातर आ गई, तू म्हारे काम करवा दे, जो तेरे नाम जमीन सै, वा कोर्ट में चाल के तरवा दे। भाई, आंदे भड़क ना देवे, अर इबे दो तीन महीने आड़े हूँ, फिर सोचूंगी। भाई, जिसी मेरी जमीन है, इसी थारी है। ठीक कहण लाग रहा छोरा, आए हुए करवाए दो, आज ना तो कल यो काम करवाणा ए सै। कोई नहीं, हो जाएगी जी वो तो। देखो, ये तो है सारी फालतू की बात, ठीक सै, छोरा मजाक करण लाग रहे हैं। और हम तो इस चक्कर में आए हाँ भाई, बालकां कने खेत क्यार का काम होवै कोनी, अर इसा ही आजकल बालकां ने करणा आवै है, तो मैं आप संभाल ल्यूंगा खेत क्यार का काम। अर ये रोज की रोज लड़ाई होवै है, ये भी जब तक नहीं मामला सुलझेगा ना, इतने उरे हाँ, 1% भी टेंशन ना लियो तुम। तुम तो खेत क्यार संभाल लोगे, थमने कौन संभालेगा? कित खो गए भाभी? किमे ना, मैं तो न्यू कहूँ थी, एक बार छोटनी तै और मिल आओ, के इसे बात पर रूस के बैठ जाए कि ननद आई, अपनी जड़ में बिठाए राखी, मेरे धोरे नहीं आण दी। ठीक है भाभी, ले उस कानी मिल आऊंगी, इतने चाह बना लो आप। इब मैं चाह बनाऊंगी, पीऊंगी, उस कानी चाह नहीं पी तो वा नाराज हो जाएगी और घणी चाह पीने तै तेरे एसिडिटी बन जाएगी। मेरे किमे ना हो भाभी, बना लो आप, काम तै ना टलो। अरे चाल, पहले उड़ै नै मिल आवां। हाँ। ठीक सै भाभी, ले जावां। चल बेटा। यो और अच्छा पा पड़या। माँ, 4 महीने खातर आए हैं, मेरा तो जी न्यू करै था इन्हां सारां नै बांध के कोर्ट में ले चालूं और फैमिली आईडी में चढ़वा दूं। ये फैमिली आईडी में चढ़ण ना आए, ये अपनी फैमिली आईडी पड़वाण आए हैं। या बात तो सही कहै माँ, या बुआ तो माचिस है, घर घर में आग लगा दे। भलार में ना आई, या तेरी चाची तो चार जिम्मे बाद सै। अर तू के मानै, ये काम करण आए उरे खेत क्यार का? ना भाई, इनका प्लान किमे और सै। माँ, बेरा पाड़ना पड़ेगा। तू उनके पटे ना चढ़ जाइए, मैं तो घणा शातिर आदमी हूँ। तू और मैं तो बच जांगे, उस भोले भंडारी के करांगे? वो तो इब आंदे साष्टांग प्रणाम करके पड़ेगा बुआ के पैरां में। एक बार छाती फूकण कम थी, जो एक और आगी। देख रही, के करूं, बेरा पाट गया था मने अक आ रही है तो। फिर तू एक बात बता। हाँ। पहला नूना गई तो छोटे तो हम सां, पहला छोटे कानी आण का फर्ज बणै है। सोचूं तो नुए थी अक तेरे कानी आ जाऊं, फिर राज रास्ता मिल गया, फिर के करूं भाभी, उस कानी जाणा पड़ गया। ठीक सै, इतना तो मने बेरा ही है, सारे उसे कानी लोभै हैं। उसका थोड़ा हाथ छह बहुत सै, भगवान ने दो टिंगर दे दिए, मेरे कानी या छोरी है। फिर हम किमे फर्क मानां भाभी, आप इसी इसी बात करण लाग रहे, मन्ने तो दोनों बराबर हो थम। दोनों बराबर होंदे तो पहला उरे ही ना आवे रे। अच्छा, सारी बात के? ना, बुरा तो कोनी मानी, मैं तो बुरा के मानूं। रोटी राटी भी कोनी खुआई होंगी, है ना? चाय ना पियाई, रोटी की तो दूर की बात सै। ए, मैं तो न्यू सोचूं थी, ले चाह पाणी तो पी के आओगे, मखा ले मैं सब्जी छोंक द्यूं इतने। बेरा के बोली? हाँ। उस कानी पी लिए चाह, मैं थोड़ा काम कर ल्यूं, इतना आ जाइए फिर। मैं कहण लाग रही रे, घणी बेकार सै। दिखण लाग रही, नकम्मी है। वो मेरा बाबू के फूट गए, जो या घर में ल्याके गेर दी। इसका तो न्यू हो री है, जमीन जमीन तो मेरे तै आ ज्या, और मेहमान मुंह ना मैं, उनका खाई का, पी का, जो भी खर्चा, वो सारा मेरा। नू के तू पागल है, जो नू करेगी? औरां तो पड़न दे पर न, मेरी तो इज्जत कर लियो आया की। ए, मैं तो आए गया की इज्जत करूं हूँ, जब्बे तो सारे रोटी टुक्का उरे नै खाओ हैं, अर तेरा बेरा पाट्या, जब्बे इब ओड़ाणी मैं रसोई में खड़ी हूँ, ना तो मरी भी कोनी आऊं मैं उरे नै। वा टिंगरी सै, वा बेरा ना कित ओड़ जा री सै, वा दिखी ए कोनी। फेर मखा इतना मैं ए बना ल्यूं। अर देख, बात बात में यो तेल गेर दिया आला कुकर में, ये भी चढ़ पड़ करेगा। मन्ने बेरा था, जब तो मैं तेरे कानी आ गई, अक वा इज्जत करेगी, वा तो करै कोनी। तन्ने बेरा है, तो या ए बात मैं कहूँ सूं, जब लेणा देणा मन्ने, अर तन्ने तो बेरा है, मैं तो मेरी ननद खातर ही 10 सूट ल्याके टेक राखी सै। अच्छा? हाँ, ठीक सै बस फिर तो। नू सै, मन्ने नू कहंदी सुणै थी और दिन आपके छोरयां तै। के? अब तेरी बुआ की जो प्रॉपर्टी है ना, जो किल्ला में तै हिस्सा हो, अलग देसी साइन करवा ल्यांगे। कह दियो ना मेरी तलाकण ने, इज्जत तो करती कोनी, उसने किल्ला फिर इसका तो वो भी तो छोरे छोरे हैं, इसने किल्ला का करणा के है? दोनों कमाण लाग जाओगे, तनख्वाह होगी। अरे भरी, तेरे कानी तो बेरा ही है, एक छोरी तेरे धोरै है, एक मेरे धोरै है, अपने तो छोरी छोरी है। सही कहा बात तो भाभी। इनका भी करणा है, जो भी फैसला ले सोच समझ के लिए। सोच समझ के लूंगी, और ज्यादा टेंशन ना करे, तेरे कानी हूँ मैं। हाँ, कोई बात नहीं, मैं चा ल्याऊं हूँ बणा के, और तू चाल इतने बैठ। ठीक है। हाँ। मीठी बना लिए थोड़ी, तन्ने बेरा। कोई बात नहीं, जमा बढ़िया लेके आऊंगी, इलायची लौंग गेर की ना। एक बार मेरी तलाकण तो जमीन तरवा, फिर देख तन्ने मैं बताऊं हूँ, मैं प्याऊंगी तन्ने लौंग इलायची गेर की ना, तो सारी उल्टी निकाल ली तलाकण गोरियां की। एक भी नींबू नहीं छोड़ रख्या, सारे खा ज्या है। और फिर नू कह, एक थारे नींबू तू तोड़े सै, देखे नहीं सी। आ तो जाओ, तू बता दूंगी। ले भाई, लोगां ने इतनी फुर्सत सै, तड़के लगाओ है लाली लिपस्टिक अर लिकड़ ले घर तै बाहर। गाल नापदे हांडी जा है, शर्म तो सै कोनी। कुलड़ी में क्यों गुड़ फोड़ै है? मेरे मुंह पे बोल। के बोलूं, साची कहूं सूं, अर साची बातां का छो उठ्या ही करै। लोग तो सर पे सै कोनी, हांडी जा है गली नापदी। मेरे तो कोनी, तू क्या खसम बणा रही है, वो बता दे मन्नै। ए भाई रोई, खप्पर भरणी डाकण तू, मेरे ऊपर इल्जाम लगावै है। एक खसम तो तू बणा रही सै, जब्बे तो हांडी जा है डग डग करदी। ओ भाई भरी दोपहरिया में, ताकि तन्नै कोई देखे ना। मन्नै तो 70 काम सै, 70 जगह जाणा पड़ै। तेरे की ढाला खसम ना बणा रखे, जो डोलियां पे को थैली बगा जाएंगे सामान की। हाँ, हाँ, तेरा बाबू दे के जावै है ना डोलियां पे को सामान है। देखे, मुंह संभाल के बात करे, फालतू ना बोल जाइए। मेरी सुसरी की एक मुक्का में जाड़ बाहर आऊंगी, कदे घणी बोलती हो। अच्छा है, तू तो मन्नै जमा ए बोदी लगागी। तू के सोचै है, गात में ठाडी सै तो मेरे ऊपर काठी घाल लेगी? ना, ना, इतनी हल्का में ना लगा लिए, गोडियां तले दाब के ना, और जो कर ऊंट मसल्या करै ना, नू मसल करूंगी। मेरी भाभी नै टांग पर टांग धर के बीच में तै पाड़ दूंगी। ए जाए, तेरे तै सुथरी ढाल टक्की टूक कोनी खाए जांदे। मेरे टुक्कां की टेंशन तू ना लेवे, दो दो जाम राखे हैं लठैत, ठीक? एक नहीं देगा तो दूसरा दे देगा। तू के करेगी? तेरे तो एक जिंगड़ी है, चोट्टा पै हाथ धर के वाध जा, वाध जा। तन्नै रोटी कौन देगा बुढ़ापे में? हाँ, या ए तो मैं कहूँ हूँ, इन पुत्तां का घमंड नहीं करना चाहिए। के बेरा किसा ए गैरी नै लेके भाज जाएंगे, फेर क्यां में बड़ेगी, फेर देखूंगी मेरी तलक्कण नै। भाज जाएगा तो 5 साल में, 10 साल में उल्टा होगा। तू तेरी जिंगड़ी के लगाम घाल, वा भाजगी तो के करेगी, काला मुंह हो जाएगा। ए, मेरी छोरी के बाबत बोलण की जरूरत ना सै, अलग मां दे के जीभ काढ ल्याऊंगी। अच्छा, तेरी छुट्टी हो रही सै, तू किमें बंडेगी? के बात हो रही है? थम रुको जी। हाँ, के कह जी तू? मैं ठीक कहूँ सूं, ये पैर की घंटा ले सारी टूम ली बैठी सै। चुप हो जाओ इबे, मैं उरा राड़ खत्म करवाण खातर आया हूँ और तम दूनी बढ़ाण लग रहे हो राड़। देखे, चुप हो जाइए, इस घर का बटेऊ सै तू, और जब फालतू म्हारे बीच में बोल्या ना, दे रास्ता पड़्या, लेके अपनी बन्नो नै चलता बण। हाँ, ठीक कह है, बता, हम दुराणी जिठाणी सौ बातां पै लड़ां, सौ पै लड़ां, थारा मतलब के बीच में बोलण का? तो यो कोई तरीका है बटेवां तै बात करण का? ए ले, तरीका भी यो बतावैगा, कोई बात सै या? और सुन, कौन सी झूठी कह दी? सारी तो मेरी या ली बैठी सै, जितनी भी मेरे घाली थी, बूझ ले इस तै। मेरे खसम नै बनवाई थी अर मन्नै घाली थी, धर ली उल्टी। अर सै तो पहरूं हूँ, तेरे की ढाला 20-20 रुपए की पहर कोना हांडूं। ए, अरे तो नीत का बेरा पाटै है, मरी नीत की सै तू, मन्नै टूमां बिना जाड्डा कोन लागदा, समझ गई? अर वो भी मन्नै बेरा सै, तू टूम धरै कड़ै सै। तन्नै म्हारा घर का जाड़ा भी ले लिया? अब मन्नै थोड़ी ना लिया है, कुणाल बतावै था मेरे ती तो, अक चाची तू मन्नै नू बता दिए तेरी टूम कौन सी कौन सी है, मैं अपना आप ले के दे दूंगा। देख, निर्भाग भी बेचण जाम गया मेरे तो, जो घर की टूम ले जा, ले जाके भी सरीक्कां नै देगा। देना सै, एक भी ना बताई सै मन्नै। अब इसी जो काढनी होगी ना, अपना आप काढ लूंगी मैं। हाँ। ये थारा रोला जब मुक जा ना, जद बता दियो, पहला तो उसकी समार करूं मैं जाके नै, मोनिका की। जब मन्नै नू बेरा हुंदा ना, उरे नू बेइज्जती करोगे तम मेरी बुला के नै, पैर कोन टेकूं उरे आके नै, वो तो उसने धक्का कर लिया। चाल, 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 चाल। ना टेक कर फेर, कौन से तन्नै पीले चावल दे के आए थे, म्हारे घर ना आ तू। भलाई का तो जमाना ही कोन रहा आजकल। आओ भला करने, मुंह पर थूकेंगे। इत जान है, देख्या ही नहीं सा। बोली बेदा, के कर दिया तन्नै यो? मन्नै के कर दिया? खड़ी बणाई मुसीबत मोल ले ली। क्यों? इब्बे 5 किलो का हर्या का नाम सै। जे वा बिचर के बैठ गई नै, तो ढाई ढाई जो बांडाणे थे, वा ले उड्डेगी। ए बेबे, मैं तो लड़ाई लड़ाई में भूल गई। सारी गलती तेरी सै, तू कोनी काम की। बेसासी, मैं तो तन्नै नु बेरा है, मीठे बेबे की, शक्कर बेबे की, इतना घी खुआऊं सूं उसनै। तन्नै तो पानी फेर दिया। कर दिया बराबर सारा घी। सोच लिया कर बोलण तै पहले किमें। एक काम करांगे। देख, अपनी तो लड़ाई नू ए चालती रहेगी। उसनै मैं बुलाण की कोशिश करूं, जब मान जाएगी तो ठीक सै, और जब ना माने नै तो तू बात कर लिए। और देख, हिस्सा आधा आधा होना चाहिए, कोई गुंजाइश नहीं है इबकै। हाँ, कदे नू सोचै कि सारे किल्ले मेरे नाम करवा देगी। हो गया तेरा, इब चुप रहिए, उसकै आगै तो कती नहीं बोलेगी। ठीक सै, तू मेरे स्यामी ना आया कर, तेरे ती देख दे मेरा खून है ना, नू दौड़न लाग जा रगां में बहुत घणा। चली जा इब, जा। तू जा, मैं तो आड़े ही खड़ी थी। तू जा कि नहीं, मन्नै सोचण दे कि नहीं, ठंडा दिमाग तै। मैं भी सोचण लाग रही हूँ, तू भी सोच ले किमें। तन्नै किल्ले चाहिए कि नहीं चाहिए? तो तन्नै कोन चाहिए के? मैं उसनै बुला लूंगी और पांचू किल्ले फिर मेरे नाम करवा लूंगी, फिर क्यां में बड़ेगी? जा तू। तू जा, मैं अपने हिस्सा में खड़ी हूँ। मैं भी अपने हिस्सा में खड़ी हूँ। बस तो खड़ी रह, मन्नै के सै। तेरे के हो गया चाची? के हुआ था? वा एक बिघनी रही तेरी माँ, टिकणे कोन देती जमा ए। ओहो, बात तो ठीक सै, घाट तो तै भी कोनी। मन्ने के कर दिया? कुटवा दिया होगा। कौन है? मारे। किसका? मेरे। तन्ने कही होगी। मन्ने के कह दिया? कुणाल ने बताई है, फलाणी जगह टूम धरी है, धिगड़ी जगह नू धरे। बात वा कोनी थी। उस दिन आप ही बतलावां थे, जब तेरी माँ ने सुन ली, और तेरी माँ बेरा के बोली, बोली, "तू मेरे छोरा ने भड़कावे है, तू है ना मेरे छोरा तै चोरी करवाने की बात करे।" जब मन्ने कही थी, मका उसने तो नू कही थी, "चाची, मेरी माँ की टूम उड़े धरी है," सिर्फ उसने बताई थी, ठीक है। माँ मन्ने उस ना तो नू कही, "अक बेटा तू काढ लेगी," मन्ने तेरे ती कही, कदे उल्टी शिक्षा दी? थारे में मन्ने कदे फर्क समझा है? ना चाची। हाँ तो फिर भले राम ने मेरे छोरे ना दियो, तेरी माँ तै फालतू प्यार मैं करूँ हूँ, और ना कर दियो तो बता। करे चाची। फिर और उसकी जबान देख ले, कट क्यों ना गई खप्पर भरणी की। नू बोली तेरी बाण बाबत, अक तेरे तो एक टींगरी सै, वा किसी ने लेके भाज जाएगी, काला मुंह करवा के, फिर के करेगी? इसे ऐसा बोल रहे हो। ना चाची, रोवे ना। अरे मैं तो कोनी रोऊंगी, पर तू एक काम कर, पहला तेरी माँ का इलाज बांध। तू उससे नू पूछ, नू कह माँ तन्ने या ओड बड़ी बात कह क्यूकर दी? तू एक बात बता, रजनी है, आए गेड़े राखी थारे बांधी होगी। हाँ। फिर उसकी जबान ना कटगी छोरी, तो उसकी भी तो लागदी होगी कि मैं इसे ऐसा बोल दे है। और सारी बात छोड़, ए, तेरी बुआ आ रही है, म्हारे लड़ाई लड़ाई में ध्यान कोनी रहा, तेरे फूफा ती उल्टी सीधी सुना दी। और वो नू बोला कि मैं तो आड़े तै है ना लेके चला जाऊंगा। के बोली मेरे फूफा ते? फूफा ता तो मेरे मुंह तै लिकड़ गई काम, कौन से पीले चावल दे के बुलाए थे थम? अब फिर म्हारे बीच में बोला था वो। हाँ, यो काम और बढ़िया कर दिया थाने, छेड़ दिया होगा बिगन और, ये वो कह भी ना डटे। अरे तो या तो मैं कहूँ हूँ, उसने एक काम कर, दारू का शौकीन है वो, पैसे मैं दे दूंगी तने, एक बोतल लिया और उन्हें टुन्न कर दे। अच्छा। आप भी कोन जावैगा? और पाछा उठा पाछा है और थोड़ा सा कह दिए, नू कह नशा में वो भी उसका याद कोन रहोगी। नू कह तू उल्टा सीधा बोल पड़ा मेरी चाची ते, बस आप ही नहीं टिक जाएगा। और जमीन नाम होया पाछे बजा देंगे आपने, के बता, समझा है? देखियो कदे वो समझ जाए सारी बातां ने अपनी। ना, ना, उसका तो दिमाग खराब हो ही रहा आज। सिर्फ तू बोतल ल्या, बोतल ल्या के अपने ऊपर बिठा ली और मरवा दी दो चार मुंह गड़के। फिर यो काम बांध दूं मैं, हैं? अरे एक चीज ध्यान राखिए, देख मेरा तो तू है बेटा सा लाडला, बस एक चीज का ध्यान राखिए, उससे पहला कदे तेरी माँ बुला बुलू के पाछू किल्ले ना ले ले। मैं तो नू चाहूँ हूँ आधे आधे आ जा तो ही ठीक सै अपने, है ना? तो या बात तेरी माँ ने समझा दी। और 700 रुपये तो मैं दे दूंगी, और चखना चुखना के तेरी माँ तो ले लेगी। हाँ, इस पे जाके मांगूंगा, वह और बिठाओगी मेरे फिर। अरे नू कह दिए, नू कह जमीन नाम करवाणी के ना, सही है के ना किमे, तो वा असली सै। नू कह पाछे तो बात कह देना, लपोर से लगा दे उसका आगे जाके। हाँ, वो ही। अरे मन्ने कोनी आंदा नू कहना, तू समझ गया ना, मैं भोली ढोली सूं, तू बस जाके इतना कह दे। फिर तो देखी, वा मैं नू कहूँ, मैं तो 700 ही दूंगी, वा 2-4 हजार मारेगी पगा की। हाँ, ये बात है। चल, मैं यो काम बांध दूं जाके यो। बांध दे। अरे यो सिर का पट्टा खोल ले। ठीक सै, एक तो आप पे खुल जाएगा। मेरा तो नहीं टेंशन हो रही थी, क्या करूँ। तू एक बार बेटा उसने बुला, फिर तो देख, मैं बताऊँ उसने तलाकी घोड़िया खाने, सारी जमीन मेरा नाम नहीं करवाई ना। एक मैं नू कहूँ और खुद भी कोन दूँ, इतना आंगली टिक जिया, इतना भी, सारी जमीन मेरी। हाँ, बता के कह थी? के कहूँ थी ताई मैं, ये रोज रोज का ड्रामा जो थमने लगा रखा है, अच्छा कोनी हो। मन्ने लगा रखा है? या बात तेरी माँ ने जाके कह, ड्रामा कंपनी उसने खोल रखी है। माँ ते के कहूँ, थमने माँ को कुणाल के वास्ते भी इतना भड़का दिया। के देखो हो? देखूं हूँ, अक तेरी माँ ने के सिखा के भेजी है तू? मैं किमे ना सिखा के भेजी हूँ, मैं तो उनकी सुन के आई हूँ। दोनों की आपस में लड़ाई बजवा रखी है आपने। अच्छा, इस बात का ओळबा भी मेरे ऊपर है। तेरी माँ ने भड़ो भड़ो के छोरे पे नू तक पूछ ली, अक टूम छल्ली कित धरी है, कहूँ भी ना मैं फिर। थारे बीच में बेरा कौन सी लड़ाई हो रही है ताई? कुत्ते बिल्ली वाली। इस तरह तो कुत्ते बिल्ली भी कोनी खुद ना पाड़े। घणी ना बोले, ना रैपटा खा के जागी, बनवा दूंगी वकील। तो ताई, बात ना समझने की कोशिश करो ना, क्यों लोगां ना स्वाद दो हो? अपने घर की बात है, अपने आप ने समझनी चाहिए ना या चीज। के मतलब हमने दुनिया ते? तेरी माँ बोलेगी तो सुनेगी, सीधा सा हिसाब किताब है। मैं उससे पतला ना मूतती, उससे पहले आ रही हूँ इस घर में, उसकी जिठानी हूँ, बड्डी हूँ उससे, चुप नहीं रह सकती वा 2 मिनट? तेरी माँ, तेरी माँ, तेरी माँ, अरे थम भी तो म्हारी माँ ही लागो हो। जे थम इस एक परिवार ने एक मानो ने, तो ये बातें कोनी आवे थारे मुंह पे कि थारी माँ, थारी माँ, थारी माँ। वाई बात से फिर छोरी जा तू, फिर नू कह दोगे ना छोरी सिर पर चढ़कर नाचे है। चढ़े रही है और के कसर रह रही है? ये चपर चपर बोलना सीखने की बजाय ना टूक पौने सीख ले, अगले घर जाके जब काम आओगी। तमने लड़ाइयों तो फुर्सत मिले है जो तम मन्ने टूक पौने सिखा दोगे। तो तने के सोच रखी है? सिर पर चादर का बादल की सोच रखी है तने? अक ब्याह करना है कोनी? ताई, मन्ने ऐसा किम्मे भी नहीं सोच रख्या। तो? कॉलेज जाऊं हूँ, यही बातें सुनने ने मिले है कि इनके घर में तो 24 घंटे कलेश माचदा रहे, आपस में बनदी कोनी। ये बात बाहर जाके बताने वाली भी तेरी माँ ऐ से। सही से, किसी दिन माँ को ही मारूंगी जान ते मैं। माँ ने क्यों मारा? तू है मर जा, किस्सा है खत्म। मेरे नाम उसकी चाह चाह किस बात की हो रही है? उसका तो नू हो रही है ना, छोरी ने ला के ब्याह के और घर जमाई ला के बिठाऊंगी। जमीन पे घर पे छोरा का होया करे से, दो दो छोरे रहे घर में, फिर भी उसकी या लगी रहे नू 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 नू। का मतलब से इतनी मन्ने ज्ञान देने, इसका आधा अपनी माँ ने भी सिखा दे। सही है ताई, मैं तो आज नू समझाना आई थी तारती कि तम थोड़ा बहुत मन्ने समझोगे, लेकिन मन्ने के बेरा था कि कलेश की जड़ ही मैं हूँ। बस, हो ली तेरी ज्ञान गंगा, जा अपने घर कानी हो ले। फिर तेरी माँ नू कहेगी, मेरी छोरी ते बेरा नी के सिखा दिया। तू जामी है ना, जद शुरू हुआ था यो कलेश, ना हम दोनों बाहणा की तरह रहा करती। छोटी सी तू बीमार हो गई थी, छात पर तो पड़ गई थी, तेरे ताऊ और तेरे पापा तेरे लेके गए थे। तेरे तो किमे कोनी है, तेरे पे कोई बिजली कोनी पड़ी, उन दोनों की लाश आई घर में। उस दिन तू मर जाए पड़ते, तो वे दोनों जिंदा होवे आज। ताई, कैसी बात करण लाग रही है? जो सच्ची है, वही बात कहूँ। जे ये बात सच्ची हो, तो फिर माँ क्यों रखण लाग रही है मन्ने? माँ भी तो घर तै काढ सके थी ना। कह दे ना ताई कि यो सब कुछ झूठ से, मेरे वजह तै कोई किससे तै बूझ लिए, अपनी बुआ तै बूझ लिए, अपने फूफा तै बूझ लिए। तन्ने ठा के लेके जाओ थे जब एक्सीडेंट होया था मोटरसाइकिल का। आँख दुखण लग जा, फोन देखते देखते नींद आने लग जा। क्यों गई? क्या रो है? किसी ने किमे कह दी के? तो फिर रो क्यों है? हैं? मन्ने बता, के बात होगी? माँ, मन्ने नू बता, मेरे ताऊ की अर मेरे बाप की मौत मेरे वजह तै हुई थी के? तू के पागल वाली बात करण लाग रही है? और तेरे ते कही किसने है या बात? माँ, तू आज मेरे ते झूठ नहीं बोलेगी, सच सच बता, के बात से? ताऊ की अर पापा की मौत किस तरह हुई थी? तू ये फालतू बात ना करे, तू बस मन्ने नू बता दे, तेरे ते कही किसने है? किसने जहर घोल्या है यो? किसी ने ना कही, जो मैं तेरे ते पूछ रही हूँ माँ, उस बात का जवाब दे ना। हाथ जोड़ू हूँ मैं। तू जा कड़ रही थी? किते कोनी जा रही थी माँ मैं। चुप, नीचे आवाज में बात करे। मैंने तेरे तै नू पूछ्या है कि तू जा कड़े रही थी, वो बता। तन्ने मेरी कसम है माँ, तू सच बतावेगी। और जो मैं तन्ने पूछूं वो कोनी बताओ तू। कौन? मैं तन्ने किमे पूछण लाग रही हूँ, तेरे समझ में कोनी आंदी? के जा रही तू? आज ताई ने मेरे ते सारी सच्चाई बता दी कि इस घर में कलेश मेरे वजह तै हुआ है। मैं मनहूस हूँ। जे मैं पैदा ना होंदी। सै तू मनहूस, मनहूस सै तू। कहती मैंने कही थी ना, तेरा उनका घर नहीं झांकना। क्यों गई तू? क्यों गई? खबर बनी, औंधी क्यों ना मरी? सच्ची तो है। और औंधी क्यों ना मरी तू? तू क्यों तो ना मरी? हैं? तेरी सत्ता में नू करा क्यों उनके देनी नहीं जाना, नहीं जाना। माँ, तो ये सच है, इसने मैं किस तरह छुपा लूं? मैंने अपनी माँ की मांग का सिंदूर मेरे वजह तै खत्म होया है। इस घर में कलेश मेरे वजह तै होना है। अरे बैठ। ना माँ। चुप रह। तू मेरी बात सुन। देख, तू तो छोटी थी, वो गलती तेरी थोड़ी ना है। अब कोई भी किते तै पड़ जाएगा तो इसका मतलब नू थोड़ी ना है। इसा कुछ कोनी था, वो बस एक एक्सीडेंट था, वो तगाजा में जावैं थे। माँ, और इब भी तेरी जीभ लड़खड़ा रही है, कह दे नी सच बोल दे। माँ, बहुत करा तन्ने मेरी खातर, बहुत लड़ी। जमीन का बहाना ले लेके, घर का बहाना ले लेके, तन्ने बस मेरा साथ दिया ताकि तेरी बेटी खुश रह सके। इब कोनी माँ, मनहूस हूँ मैं तेरे वास्ते। चुप रह। तू मेरी खातर मनहूस कोनी, ठीक है? और उसका तो काम ही यो है जहर घोलण का। देख, इसा कुछ कोनी होया। और नू कहा करें, जो ऊपर आला जो नसीब में लिख्या करे, वो ही तो होया करे ना। और मेरी बेटी है तू, रोणा बंद कर। हाँ, माँ। तन्ने मेरी कसम लागे, जा एक भी आंसू काढ़्या है तो। सुन गई, कित जा है? सुन। दरवाजा खोल। रजनी, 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 खोल दे। अरे कौन सा है के? रजनी, तू देख रही हो? रजनी, बेटा खोल। देख, आँख बंद ना करिए। तेरी माँ कुछ कोनी होण देती। रजनी, डॉक्टर के चल, डॉक्टर के चल। रजनी, बेटा, बेटा, आँख खोली रख। आँख, होश में। रजनी, चल, डॉक्टर के चल, चल, डॉक्टर के चल। मत ना आएगी। ठीक सै नहीं? हाँ माँ। पागल है, जब तन्ने नू बेरा तेरी माँ तेरे साथ सै, और फिर तू इसा कदम ठागी। बावली बेटी, मेरे कानी देखी एक बार, तेरी माँ क्यां के सहारे लागदी। एक तू ए तो जीण की आस है, तन्ने इतना बड़ा कदम ठा लिया, तन्ने एक बार भी मेरे बारे में कोनी सोच्या, अब तेरी माँ के करेगी? माँ, मन्ने माफ कर दे ना, मन्ने फेर ती तेरे ते दुख दे दिया। मेरे समझ में ना आई थी उस टाइम कि मन्ने के करना चाहिए। मन्ने माफ कर दे माँ। पागल वाली बात नहीं करया करते। और तू तो मेरी गुड़िया रानी है। और बेरा इब के करांगे? दाऊ ठीक हो जाएगी ना, तो अर तो सारा सौदा छोड़ के आपां किते और रह लेंगे। मन्ने कुछ ना चाहिए, मेरी तो धन दौलत पागल तू ही तो है। मैं के करूंगी इसका तेरे बिना? मन्ने कुछ कोनी चाहिए। के कहो थे भाभी? मैं कहूँ तो के थी, मैं तो थारी छोटनी भाभी की बूझूं थी। तीन चार दिन हो गए, दिखती कोना बाहर ने, ना बुहारी काढण आती, ना लत्ते सुखाण आती। लत्ते सुखाण तो जब आओगी ना, जब घर न होगी। मन्ने तो इसा लागे, मेरे डर ते माँ बेटी घर छोड़ के भाजगी। इसी कड़क किस्मत है तेरी, अक वा तेरे डर ते चली जा। चार दिन हो गए अस्पताल में पड़ी थी, और रजनी ने जहर खा लिया। हैं? और के बेरा किस छोरा का लफड़ा हो। रजनी ने जहर खा लिया और तन्ने मेरे ते बताई भी कोन्या। बताणा के लाग रहा है, ठीक सै, पैंडा छुटगा। तू भी तो नुए चाहवै थी अक मर जा। अरे माँ, तन्ने कद तै उसकी चिंता होगी? अर तै तो चाहवै भी नू थी अक वा मर जा। अर मन्ने इस बात का भी बेरा है, तन्ने उस छोरी तै किमे न किमे कही होगी, जद वा या कदम उठागी। चुप हो जा तू। अर बर इसी बात मत कहो छोरी के बारे में, मन्ने अपणा खून पे पूरा भरोसा है। वे लड़ सके हैं दोनों माँ बेटी, लेकिन वा छोरी इसा कदम नहीं ठा सकती। हमने अपनी परवरिश का भरोसा है। तो भाभी, इसका मतलब मैं गलत कहण लग रही? सरासर गलत कहण लाग रही है। अर बुआ होके भतीजी पे इसा नाम धरण का तेरा फर्ज नहीं बनता। तन्ने उसे दिन आके मेरे ते बतानी चाहिए थी अक न्यू न्यू कहानी हो रही है। भाभी, थारा ऊं तो मेल भी कोनी। और ठीक सै, सारी जमीन है ना, तेरे नाम करा दूंगी, पांचों के पांचों किल्ले। वाह बुआ वाह, इस टाइम भी थाने या बात आवे। अर करा ले माँ, तेरे धोरै सही सुनहरा मौका है। अर एक बात याद राखिए, जमीन तो तै तेरे नाम करा जेगी, फिर तै तेरी औलाद ना खोवेगी। रजनी, ले बेटा, दवाई ले ले। माँ, मैं कोन लेऊँ, कड़वी दवाई है या। अच्छा, वो गोली इतनी खागी, जब कड़वी कोन लगी तने? वो तो मीठी थी ना, चीनी मिला राखी थी मन्ने। खड़ी हो, दवाई पी। मैं कोन पीऊँ। ले, नाक बंद करके पी ले। उठ, उठ बेटा, उठी, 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 उठी। रजनी, लाडो, क्या होया तेरे? हैं? मन्ने तो छो छो में कह दी थी, तू इतना बड़ा कदम उठा जाएगी, अपनी ताई की बात का इतना बुरा मानगी तू? बताइए, दो भाइयां में एक बाहण है, अर तन्ने के सोची? तेरे किमे हो जाए तो कौन राखी बांधे इनके? तो बेबे, या बात तो इसने बताण तै पहला सोचनी चाहिए थी तन्ने। चाची, तन्ने म्हारे तै बताया क्यों कोनी? के बतांदी? तो नोक झोंक तो चाची सब घरां में चाले है, पर नू थोड़ी है कि हर बात छुपा लियो है। छोरी ने इतना बड़ा कदम ठा लिया, जे इसके कुछ हो जांदा तो? के हो जांदा? अधमर के मर जांदी। अच्छी ये बात थी, थारे रास्ता का कांटा हट जावे रे। हारू भी, तेरी माँ तो चाहवे ही न्यू थी। तू इतनी बड़ी होगी, हैं? नू बता, इतनी बड़ी होगी तू, हैं? जब मैंने एक बात कह दी अपनी छोरी ते, तो तू यो काम करेगी? तन्ने एक बार भी नू नहीं सोची कि घर में तेरे तै कोई बड़ा भी जीण लाग रहा है, उन्हें जाके मुंह माथा फूंक दे, अक बालक ने गलती कर दी, किमे हो जाए तो इसके, दे देगी दूसरी छोरी मेरे ते? क्यों, मैं कड़ तै दे दूं रे? और आज इतना छो उठे है, या बात पहला सोच लेंदी। हारू भी, हम इस घर में थोड़े दिन हाँ, जिस दिन मेरी बेटी ठीक हो जाएगी, मैं इसने किते दूर सी लेके चली जाऊंगी। घणी बोली है ना, और घर तै बाहर पैर टेके है, तो पंजा ने काट दूंगी। आई छोरी आली, कित जाएगी तू? घर ने छोड़ के, बालकां ने छोड़ के, मन्ने छोड़ के, मैं क्यां के सहारे जीऊंगी? एक छोरी हाथ में लेने, उन्हें लेके तू निकल जाएगी। ब्याह के तो सब भेजा करे अपनी छोरी ने, कित लेके जाएगी इसने? अरे चाची, मेरी माँ फिर किस गेल्या लड़ेगी? क्यों, पड़ोसी रहे, उनके गैल लड़ लेगी। तेरा चार घालना है जो उनके लड़ूंगी। क्यों, मैं तेरी लागू ए के हूँ? छोटी बहन लग गया मेरी। सही कहवे चाची मेरी माँ, कित जाओगी तै? अरे म्हारे लाड कौन करेगा फिर? अरे तू कही है या बात, के घर छोड़ के जाऊंगी। और छोरी, कदी नहीं माननी तन्ने तेरी माँ की बात, मैं तो रहेगी, तू तो मेरी बेटी है। यो कद होया? के? हाँ। के बात फूफा, राजी कोनी तू? हम एक हो गए तो? ना, राजी क्यों ना, मैं राजी हूँ, मैं तो बहुत। अरे हम तो सदा ते एक थे, ये छोटी मोटी नोक झोंक तो सब घरां में चाले हैं। भाई, तेरी बुआ ने कह दे, वो बुआ जाने की तैयारी कर ले। ना हमने किल्ले चाहिए, ना हमने इनका कुछ चाहिए। आवे तो यो राह पड़्या और सुथरी ढाल आवे तो घर में जगह है, ना कोई जगह कोनी। ठीक सै भाई, जावां हम, हमने कोई शौक भी कोनी आने का, ठीक सै? जाओ, जाओ। ठीक सै, राम राम। राम राम। इसे रिश्तेदारां की जरूरत भी कोनी हमने। आज मैंने मेरी दोनों माँ का हाथ मेरे सिर पर दिखा है। इस चीज को लेकर मैं बहुत तरस रही थी। गलती तो मेरी ये है बेबे, मन्ने माफ कर दिए। ना छोटी, गलती मेरी है, मन्ने तो लुकना नहीं चाहिए छोटी छोटी बातों पर। नहीं, गलती म्हारी है। इब जाके खड़ी हो ले, चाय बना ले, चल। गलती सारी म्हारी है। देखियो, चाय ना, बना ले। मेरी गलती है। तेरी कड़े तो गलती होगी। इब भी लड़ोगे के थम? चुप हो जो। यो चाय बनाने का है, खुद ला बना के, चल। ओ, चाय प्या दे, और म्हारा भी गला सूख लिया, बल्कि आजा बेबे बैठ, ले ये बेटा थोड़ा बना के किमे। जा, मैं बैठा हूँ। लड़ के हम तो थक लिए। देखे वाला ना समझा दे। तो भाई राम राम सारा ने। स्टोरी भाई थमने देख ली, हम तो बस एक ही चीज कहवांगे, अपनी फैमिली ने, वो क्या करें ना, कुछ जोड़ के रखो भाई। हो, कुछ और किमे हो, उससे पहला संभाल लियो। जो घरां में करी है, ये हर घर में कहानी हो रही है। और हकीकत है, मर्द माणस जब घर पर ना रहे ना, लुगाइयां का राज हो जा। तो ये पाड़ तुआड़े करया करे हैं, ऐसा काम ना करो। बड़ी कीमती चीज है या जो मनुष्य जीवन मिल्या है, इसने जीवो प्यार तै जी भर के। ये नफरत दो बर्तन होंगे ना, हाँ। तो बाजे भी गए, लेकिन इसका मतलब नू नहीं है कि उन दोनों बर्तनों ने दूर दूर धर दो। बस। रहने भी उसे टोकरे में चाहिए। और म्हारे बरगे भाई बुआ फूफा घर पड़वाण आवेंगे, लेकिन अपना घर अपने हिसाब से चलाइयो। पहला ये ताला मूंद ले, आने नहीं दे इशारे तो। दो तीन बाहर ते दे दिया करो भाई। हाँ, जय हरियाणा। जय हरियाणा।